फिर से साथे बानी भोजपुरी जगत के पीआरओ विकास सिंह जी। नमस्कार। रउआ लोग के फिर से स्वागत बा भोजपुरी एक्सप्रेस और भोजपुरी बतकही पर। आज के जौन विशेष चर्चा बाटे वो विशेष चर्चा हुई सुपर स्टार खेसारी लाल यादव ट्रेंडिंग स्टार जौना के कहल जाला उहाँ के ऊपर। आज से 2 दिन पहले एगो देवी गीत रिलीज भइल टीम फिल्म से, जौना के गीतकार बानी भोजपुरी जगत के मशहूर कवि कृष्णा बेदर्दी जी। जौना गाना के बोल बा देवरा प्रसादी चटना बा। तो विकास सिंह जी हमनी के बात कल जाई कि का अश्लीलता के विरोध में जौन मुहिम छिड़ल गई बा, जौन की सारा पत्रकार लोग एगो छोट कलाकार के ऊपर भिड़ाई कइले बाटे कि कहाँ तक ले सही बा, उचित बा कि अगर लोकगीत रही, मान लेता नहीं कि अगर लोकगीत रही थी तो लोकगीत कहीं थोड़ा बहुत बर्दाश्त करे वाला चीज़ रहा, लेकिन अगर देवी गीत गावल गई बाटे एगो सुपर स्टार ट्रेंडिंग स्टार के मुँह से, तो कहाँ तक ले सकते हो जी? कहीं तक ला शोभा नहीं खेते जौन देवी के खेसारी लाल जी गौले बड़े देवरा चटना बा। सबसे पहले तो उनका में कमी है कि खाली देखते रहे कौन गाना ट्रेंड करता, कुछ नया करे का प्रयास करिए ना। और देवरा भई चटना कहीं से भी देवी गीत में उचित नहीं चला, ना कहीं से ना पंडाल में कहीं बाई सकता, ना कहीं सब सामाजिक जगह सुन। अच्छा, जैसे कि हमनी के देखल जाए कि कुछ दिन बाद दशहरा आवे वाला बटे, बड़ा माहौल भक्तिमय रही। हर पंडाल, हर जगह, हर गांव मोहल्ला बाजार में एगो पंडाल बनी, पंडाल में लोग बड़ी भक्तिमय तरीके से पूजा अर्चना करी। और रोजा अगर ये गाना बजावल जाता कि देवरा प्रसादी चटना बा, जौन की कुछ दिन पहले यही समाज से एकरा के अश्लीलता के रूप दिहल गई बटे कि गाना अश्लील बटे। और फिर भी गाना पर अगर हेते बड़ा सुपर स्टार, इतना बड़का सुपर स्टार अगर ये गाना पर यही ट्रैक पर अगर भोजपुरी के देवी गीत गावतनी तो ये कहीं से कहीं तक ठीक लगता का? वो बेरा माहौल ठीक लगी जौना माहौल में हमार अपना ये भोजपुरी जगत के माँ बहन बेटी सारा लोग पूजा अर्चना करे जाई आ वही जाई गाना बची कि देवरा चटना बा। सबसे पहले तो खेसारी लाल यादव जी भैले, पवन सिंह भैले, इ लोग के देख के छोट कलाकार कुछ सीखल है, हमरा का गावे के भाई लोग ना कुछ चले के प्रयास करेले। लेकिन खेसारी लाल के यादव जी के द्वारा इन से गावल गई थोड़ा सा भी शोभा नहीं है, ना भी भक्तिपूर्ण गाना भाई। सबसे पहले तो प्रसादी शब्द के भी यूज गाना में खाली चाटे वाला चीज थोड़े है, प्रसादी खाए वाला चीज, ग्रहण करे वाला चीज। अब प्रसादी चाटना वाला कितना मतलब है, यहाँ तक उनका फैस भी विरोध पड़ता लोग। बिल्कुल विरोध लगातार होके के चाहिए। और ये मानसिकता के का कहल जाओ ई रउआ लो जवाब दे, ये मानसिकता के का कहल जाई जे कि देवी गीत में भी अश्लीलता छुपा के रख ले बा।